राम राम सारे बण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारयां नै राम राम। ठीक ठाक हो सारे? मौज जोग में। गर्मी पड़ै है जोर की और टेम हो रहा है दोपहर का 2:30 बजे का। दोपहर के हांडी वार होण हो रही है। दोपहर तो 12 बजे हो सै, 12 बजे, 1 बजे। तो लौट गई जब तो काम करके न मखा सहज तो धोरै, जै दबूंगी तो मखा ठा देगा। और वाही बणी, मन्नै तो दबणा था ए। थोड़ी सी बार होई थी लोटी न, बस जागा मिची सी हो रही थी, आंख लाग ज्या थी, खुल ज्या थी, दबगी, फेर अपणा ठा दी, ठाया पाछै फेर उठे ली। और ना तो काम कुम करके ना, और पाणी घाल के धर राख्या था बाल्टी में चला के, और कपड़े टांग राखे थे बाथरूम में, मखा ले नहा के नर फेर लोटिए। बस फेर खेत में तै आके बोल्या रोटी दे दे, रोटी खाया पाछै फेर बूझण ताझण लाग गे, बात करण लाग गे, ले फेर एक बार बैठ्या पाछै फेर मैं उठूं कोनी दूसरा। ईब उठ के नहाई सूं फेर। अर जो पहर रही थी वो और थे एक दो, जो पजामे से बणा राखे हैं ये, वह भे छोड़े हैं, उन्हें सुखा दूंगी सर्फ में। और मखा वीडियो शुरू कर लिया, लाग्या पाछा के मन के मैं काम करांगे, उड़ै जा ही जागा फोन और बण जाएगी ना, फेर बणै कोनी गी। तो ये लोटण का तो दूसरा का तो टेम नहीं सै अपणा के मैं काम कर लिया। के करूंगी, उथल धड़ी करूंगी। जूते थे आगे के घणे, आगे पंजे के, और वो काट दिए थोड़े थोड़े, जितने काट दिए, हाथ लाए बिना पहरे कोन जा, यो रासा हो रहा था। और ये पहरने पड़ेंगे, काम कर देनी। बाहर लिकड़ूं तो एडी एडी पाट ज्या, और एडी पाटोड़ी मन्नै सुहावै कोनी, तो अपणा वो काम कर लिया इतना। दिखाऊं तुमने भी, बणेगा के होगा, न्यू बेरा कोनी, काट दिए जरूर। वो थोड़ा हल्का के मैं ये इसा सा यो कातर सी हो सै नी, इसा कपड़ा सीम दूंगी। सुई जा लिकड़ै तो गी तो लिकड़नी तो चाहिए, नरम हजमा कपड़ा के हैं। तो चलो देखां कि कुछ वीडियो शुरू करके फेर सर्फ में सूट भे दिए थे, दो तीन पड़े थे, वो जो पहरया करूँ हूँ सारी बार, गर्मी के बणा राखे हों पजामे से करके ना, वो सारे मैले हो रहे थे। और मशीन जणू कई दिन में लाग गया, तो मखा ल्याई नहाते धो दूँ। और फेर कर रही थी अपणा और कबाड़ा, ये काटी बैठी थी जूत्यां नै, अर घणे दिन के पड़े थे ये। फेर मखा यो तो न्यू तो कोनी रसाई आवै, ले इन्नै समार के देखां, समर जाएंगे। मखा यो कपड़ा सा ला दिया इनकी कानियां पर के, उन तो ठीक हो गई ये। ये मखा कड़ै ठाई हांडैगी इन्नै, अपणा घरां ए मोची बण लिया। करणा चाहो आदमी किमे भी कर सकै है, ऊं हरकत में भाई किमे ना करो, ना कड़ै बणै था, कड़ै होवै था, अर करण लागै तो फेर बणे जा है। अर ये करण जरूरत न्यू पड़गी इनकी पहरण की। अक प्लास्टिक आले तो इस टेम सुहांदे कोनी, वो पहरै तो। अर चप्पलां में फेर पां खराब होण लाग ज्या, बाहर का हांडै जब। अर जूती फेर ऊं खराब हो ज्या, इनमें पहरै जब डांगर ढोर में पाणी पात लाग ज्या, पाणी पात के मूत मात लाग ज्या, गोबर लाग ज्या, तो मखा ये काम देंगे। अर ये ऊं पहरे नहीं जाते, हाथ ला ला के पहरो काढो, आगै लग पंजा था इनका। अर ये बड्डे पंजे के अच्छे ना लागै मन्नै। ज्यां तो फेर ये मन्नै काट के देखे एक दिन, कै तो मखा खराब हो गए अर कै ठीक हो गए। तो चल गया काम, ये समार दिए और सांझ के पहर लिए थे, सही जमा फिट बात बण गई। इब ठीक रहेगा मखा। बाहर गोरी में लिकड़ां हां, रेत उड़ै है निरा ई बतौले, राम रूम बरस्यां पाछै तो फेर भी ठीक हो जाएगा। अर फेर वो किमे गर्मी के कारण ताता हो ज्या, तो ताता रेत पायां कै लागेगा, एडियां कै लागेगा तो खराब होंगी। एडी खराब सुहावै कोनी, तो मखा अपणा गर्मी में मर ल्यांगे। तो ये न्यू बण गए थे ये दोनों के, पहले तो उस बल टाके ला दिए थे, फेर भीतरली साइड ला दिए थे। सही कानी बण गई इनकी, जमा ए जोर की। पहर के देखूं थी, सही पहरे गए, बिना हाथ लाई। ओ मखा बण तो गई बात, खूब आए थे, सट तो गई मखा, करी थी इसी। फेर मखा कई बार होली नै भीज्या न, किमे तो ताता पाणी था, घाम तो ऊपर या प्लास्टिक वाली टंकी सै तो ताता ही हो जाए उस तो पाणी, उसमें भे दिए थे। किमे फेर एक दिन का पहरोड़ा कपड़ा में के मैल लागै सै, बस सर्फ में कई काढणे थे। फेर मखा ल्याई इन्नै भी काढ के नर सुखा दूं, घाम सै इब तो सूख जाएंगे। फेर सांझ के आंधी रलवा सौ बात, मौसम का बेरा कोनी पड़ता, कोई बदल जाए, कोई के कर दे। बूंद तो ल्यावै कोनी आड़ै तो, आंधी ल्यावै सै, ल्यावैगा जब। बूंद तो देखो कोई गेरेगा तो गेरेगा, अर ना तो नी चलाया करै आड़ै तो काम। घाट में तो ये सारे सर्फ में के मड़े से गचोल गचोल के हाथ तै, अर उस समय लिकड़ गया था इनका, किमे था वो माड़ा मोटा। अर फिर साफ पाणी में का एक बार खंगोल की, फिर दूसरे निचोड़ निचोड़ की, अर फिर बारणै सुखाए दिए थे। मखा ले यो भी काम बणा एकलो है। अर बाणी सी सी भी पड़ गई है, 5-10 दिन हो गए नी ना पहरदी। सलवार में गर्मी भी लागण लाग गी। भीड़े पांचे पहरण लाग गे ना नीचे तै, तो ऊपर नै समावां तो ये फिर बाल कोन लागै पायां के, बाल ना लागदे जी नै बिच ज्या, बिच नी हो ज्या। नी पूरी बाजू के कुर्त्यां की सै, ये कोन सुहावैं, सारे आधी बाजू के पावेंगे। अर रंग इसा खराब हो ज्यागा इब सामण भादवे में। क्यों ना तो घूंघट गाती होवै, ना पूरी बाजू के सूट पहरे जा, तो उसमें रंग तो चढ़े ही सै। खेत के अर मोर भी फालतू चढ़े है। आड़ै भजन गाण लाग रही थी, फिर वा स्पीड तेज कर दी तो उसकी टाल होगी। पाणी चाल रहा इतना, ल्या मखा सुणा द्यां। फिर भी बेरा ही नहीं, अगला एडिट करदा टेम एडिट कर देनी के बणेगी, के करया जागा। फिर वो न्यू चले गए। चाली जा कर न्यू अपणा के बाके मंगाई जावां, के बाके मंगाई जावां, अपणा काम करां अर मस्त रहवां। इसतै बढ़िया बात किमे भी ना, दिमाग ठीक रहवै। तो ये सारे एक बार तो बाल्टी में घाल की पाणी गेर दिया था मन्नै, अर सर्फ में इतना पाणी लाग्या भी ना करै, इतना झपदे हो जाया करै। घणा साबण लिकड़दा घणी बार में, घणा पाणी भी बोह लेंदा। अजल बचल बोलूं सूं क्यूकर के सौदा हो रह्या सै। अर सर्फ में कोनी इतनी वार लागदी। अर साबण तो इसा चिड्डा होया करदा, लिकड़ की ए कोनी दिया करदा, क्यूकरे भी बहुत घणा पाणी खराब होया करदा। अर उस टाइम पाणी की दिक्कत भी होया करदी गामां में, तो थोड़ा थोड़ा ले ले की, थोड़ा थोड़ा ले ले की जब काम चलाणा पड़या करदा। अर इब तो आड़ै तो फरमाला सै, कितना ही बरत ल्यो, एक बार में एक टंकी रहते जा कपड़े धोऊं दिन तो, बाल्टियां में न्यू बैठ के धोंदी कोनी। घणा टेम लागै है, घणी एनर्जी लागै है, वा इब रह कोनी रही। इसमें इनमें गचोलो और फिर ड्रायर में गेरो और फिर ड्रायर करो, जब जाके न बात बणा तो घणा टेम लाग जा है। इसतै अच्छा अपणा उस में गेर के ड्रायर में और 5-10 मिनट चला दूं पाणी, वो साफ आ जा। जब अपना फिर बंद करके ड्रायर कर द्यां, तो बण ज्या न्यू बात। तो बात बात में आड़ै कपड़े धो दिए सारे। तीन सूट थे, तीन नै बणाए थे ये, अर सुखा की बाहर। फिर बाहर आई तो मखा कदे मौसम मासम चेंज हो जा, लाइट चली जा, यो भी काट दूं मखा। ज्वार भी पटा तार रख्या था, दळया था दादी नै। लाइट आई जब यो चढ़ा के नर, फिर छोटी छोटी ज्वार सै यार, यो तेज चालै घणा गंडासा, रांद काटै है तो जमा कड़ रह ली है बार बार में कोडा सीधा होण में। अर फिर के बणी, एसी चालै ऊपरला भी, अर कूलर चालै, पंखे चालै भैंस्यां के, अर लाइट डिम होगी। गाम आली के मुँह भी डिम आवै है। गर्मी में तो जितनी गर्मी होगी उतनी लाइट कम आवैगी, तो दब गया एक बार। इब मखा इसनै बंद करेगी, फिर चलावेगी, घणा ही टेम लागेगा। तो 1 सेकंड खातर दो चार हाथ न्यूए मार दिए उसका चक्कर का, जब मखा बात बण जाएगी तो ठीक सै, अर ना मखा आखिरी में तो फिर बंद तो करणा है, उसमें मखा घणी खुबायत बणेगी। तो चाल गया काम, या छोड़ दी थी फिर काट की ना, ये बल्ले मखा सानी गेरांगे ना, जब झपाझप मिल जाएगी। अर ना कटै न लाइट लूट भाज जा, आंधी आ जा, तो फिर तूड़ी भेणी भार्या हो जा। अर इब न्यू की न्यू सुक्की गेरी तूड़ी थोड़ी हो जा, अर हरया घणा पड़ जा, उसमें फिर अपणा राजी हो के खा ले। ये देख जमा ए बंद हो गया था अर पूरा अंगा लाग रहा, अर ना बेल्ट लागी आ रही थी, क्यों कपड़े सुखाण आई थी। फिर मखा ले लागे हाथ, चल काट दें इसनै भी। बोझ का काम करूँ, बाहर का काम करूँ, जब तो लाऊँ हूँ तकरीबन। एक बटाल होई थी, बस नहा नू की न लाई कोनी थी, नहांदा टेम तो जूं तारणी ए पड़ै। अर ऊँ लागी रह तो फिर मन करै दिन में भी लोटूं, जब भी लागी रह, लगती ए लाई राख्या करूँ। तो ये बंद करके फिर आड़ै छाया दिखाऊँ थी, इतनी का आई सै, 3:30 का टेम था करा। हाँ, अर ये आड़ै के कपड़े गेर दिए थे सुखाणे। फेर ये ले मखा चा का टेम हो गया, सारी दोफारी न्यू लिकड़ गी थी। पहले नहाई धोई, फिर वो जूते समारे, फिर कपड़े धोए, सन्नी सुन्नी काटी, फिर मखा ल्याई चा और बना ल्यां अर पीवांगे, इतना फिर सानिया का टेम हो जाएगा। न्यू चाली जा है, काम का सारा तो दिन का बेरा ही कोनी पटे, कोड़ भर में का लिकड़ जा है। अर ऊँ कटकी कोनी दे, क्यूकरे भी ठाली बैठ्या का तो माणस का बड्डे भी घणे हों सैं, अर मन्नै तो किबे किबे तो बेरा ही कोनी पटे कोड़ भर में का डगर गया, क्यों लगता काम करूँ कोनी। Our new फेर दिन का बेरा पटे कोनी लगता ही, तड़के ही काम बन जा, मान ले 9 बजे बन जा, 10 बजे बन जा, तो फेर दिन आपे ही पाड़ हो जा। वो लगता करूँ न, दो फायदे हो मखा, टेम भी कट जा अर देही का भी जोटा लागी जा। तो चा उबल गी थी, एक कप पानी चढ़ाया करूँ, फिर दो कप दूध गेर दिया करूँ, बढ़िया बन जा फिर उसमें चा। निरा दूध की तो बना तो ल्यां हाँ, कई बार फिर सिद्ध दिए बताओ हैं, घणी अच्छी कोनी रंदी। अर ले थोड़ा दूध की है भाई, अच्छी लागे तो थोड़ा दूध की भावे कोनी, अच्छी के लागे, मतलब ठीक रहे देही खातर, वा फिर भावे कोनी। तो मखा देखी जाएगी, ले दो घूंट लेणी सही है तो सुथरी ले ल्यां, सारे दिन पीणी है तो न्यू है, बल्कि सारा दिन पीणी है दूध में पत्ती गेर गेर की पीवे। मैं बना के जीऊँ जब तो थोड़ा बहुत पानी गेर ल्यूँ, अर ना सीधा घाल लेगा पतीले में, तो भर के ले आओगा कप नै अर सीधा बना लेगा। मखा तन्नै तो भीतर में इतना दूध गेरे तो ज्या नी आवे, यो सारा चा का बट खत्म करना सै। मखा सांझ ताईं उसने रेता किधर देगा। सेध भी मखा यो चा ऊँ भी सेध, निखड़ दूध में पत्ती गेरोड़ी जमा ए सेध। फिर के करां भी, कोनी मानना, ना मानना तो पी जा लाग्या रह। और के बन सके है। तो आड़ै उबाल आ गए थे कई इसमें, ऊपर नै ठा ल्यूँ थी, कोई मंदा कर द्यूँ थी, दाऊ उबलदी नया, फिर घाल की ना, और फिर दादी नै दे के आई पहल्या, और फिर बैठ के पी। इतना फिर फोन आ गया था बालकां का, तो अपना पी भी ली, बात भी कर ली गैल गैल। और रोटी खाई कोनी आज फिर चा गैल, पहल्या खा ली थी, फिर मखा काम कोनी बनेगा। फिर अपना चा पानी पी की, बात करके, सानी सूनी गेर की म्हैस बांध दी थी। लाइट तो इतना चली गई थी, वारी नु आई फिर म्हैस, बिजली आई जब 5 बजे। फिर मखा ल्या गोबर और ठुआ दे, धारां तै पहले ना मखा फिर वार हो ज्या है। कई गेड़े करने पड़े, थोड़ा थोड़ा घालना पड़े। छोटी तसली सै जमा ए, या ले रही थी। तो तीन गेड़े तो बन गए थे आड़ै भीतर, और दो तीन बाहर बन गए थे। तड़के आला दूसरा सामर सोर का पड़्या था। एक गेड़े के मखा तीन करने पड़े हैं। भाई मैं भूत नाचे के करां, डर लागे, शायद शायद में मखा दिक्कत हो जाए तो फिर देही का ही नाश हो जाएगा। तो अपना आड़ै फुल पोजीशन ले ली थी अपनी, जूते पहर लिए थे और जमा सही फिट काम चल रहा था और सूती चुंदड़ी का डाठा मार लिया था। खेत क्यार का काम सही काम चल रहा है, तो कोई ना कोई पटड़ी पर गोरी में आ जा तो एकदम तो फिर घूंघट कोन लिकड़े। काढण चाले तो फिर चुंदड़ी का गोबर लागे, यो काम फिर सुहावे कोनी। तो अपना सीधा शुरू में डाठा मार द्यूँ, और फिर अपना कोई आई जाई जाओ, न्यू में जाई जा, आई जा अपना, और न्यू काम चल जाए फिर अपना। तो भाई गेर ल्यां गोबर, फिर अपना धार डोकी करांगे और अपना रोटी टुक्का करांगे। तो राम राम सारयां नै, वीडियो किसी लागे देख के बताइयो। और भाई चैनल नै सब्सक्राइब भी कर लिया करो और वीडियो नै लाइक शेयर भी कर दिया करो। और गर्मी बहुत भूंडी पड़ै है, गर्मी तै भी बच के रहा करो। क्यूकरे देखां काम चल जाए तो बेरा कोनी, मन्नै इतनी करड़ी लागे है, कसूती गर्मी लागी जा है। और डाठा डूठा मार ल्यूँ जब जमा ए बगन हो जा है। थोड़ा तीसरा गेड़ा थोड़ा रह गया, मखा ल्या एक तो थुड़ते लिया हूँ, बोल्या ना उड़ै टेक दूंगा मैं। ठीक सै ले, मखा उड़ै टेक दे तो।